हम लोग आज कुड़ुख भाषा के बारे में कुछ थोड़ा बहुत जानेंगे और सभी को जानना भी चाहिए। कुड़ुख भाषा है सभी कुड़ुख लोगों को। तो यहाँ से देखते हैं, यहाँ से कुँड़ुख़र गही अयंग कत्था कुँड़ुख़ तली, मतलब कुँड़ुख़ समाज का जो मातृभाषा है वो कुँड़ुख़ है। कुँड़ुख़ कत्था द्रविड़ खुटिन ता कत्था तली। कुँड़ुख़ जो भाषा है वो द्रविड़ के अंदर आता है, ठीक है, द्रविड़ भाग के अंदर आता है। द्रविड़ कत्था नू कुँड़ुख़ गही माने आल मनी, मतलब द्रविड़ में कुँड़ुख़ का मतलब क्या होता है? आल होता है, आदमी होता है। हिन्द अयंग राजी, हिन्द अयंग राजी मतलब क्या होता है? हिंदुस्तान, ठीक है। हिन्द अयंग राजी नू कुँड़ुख़र कछनखरउर गही गन 50 लुड़िम ती हूँ बग्गे रई, मतलब 50 लाख से भी ज़्यादा है, मतलब हिंदुस्तान में कुँड़ुख़ लोगों की जनसंख्या। कुँड़ुख़र झारखंड ती बहरी बिहार, पश्चिम बंगाल, असम, उड़ीसा, छत्तीसगढ़, अंडमान निकोबार, मध्य प्रदेश, दिल्ली, बम्बई, चेन्नई गुट्ठी नू हूँ रअनर। मतलब झारखंड में बस कुँड़ुख़ लोग नहीं है, इन सब राज्यों में भी कुँड़ुख़ लोग हैं, ऐसा कहना है। हिन्द अयंग राजी ती बहरी, मतलब हिंदुस्तान से बाहर, झारखंड से बाहर भी लोग रहते हैं और मतलब विदेशों में भी लोग रहते हैं, मतलब हिंदुस्तान से बाहर, यानी कि नेपाल में, भूटान में, बांग्लादेश में, USA, रोम, स्वीडन अरा अमेरिका गुट्ठी राजी नू हूँ रअनर। एकासे, यहाँ से देखते हैं। एकासे मइय्याँ टूड़का रई का कुँड़ुख़ द्रविड़ ता खुटिन ता कत्था तली। इत्तु अख़तारी का कुँड़ुख़ कत्था ई ख़ेख़ेल ता अके पच्चा कत्था तली। मतलब जो द्रविड़ है, द्रविड़ में और कौन सा भाषा आता है? तमिल वगैरह भाषा आता है। तो तमिल किधर बोला जाता है? तो साउथ इंडिया में बोला जाता है, तमिलनाडु साइड में। तो इसका यही पता चलता है कि मतलब कुँड़ुख़ जो भाषा है, बहुत पहले, बहुत पुराना भाषा है। औंगे ना पुरखर बाचका रअनर का कुँड़ुख़ कत्था जुदेम अरा खुदेम रई। इसलिए हमारे जो पूर्वज कहते हैं, कुँड़ुख़ भाषा सबसे अलग है। यहाँ से देखते हैं। मानिम कुँड़ुख़र गही सिरजन विरजन बेड़ा ती दिम कुँड़ुख़ कत्था अकय बढ़िया अरा परदका रहचा। मतलब जिस समय कुँड़ुख़ समाज का मतलब सृजन हुआ, मतलब जन्म हुआ कुँड़ुख़ समाज का, उसी समय से कुँड़ुख़ भाषा जो है बढ़िया मतलब मजबूत और विकास, मतलब विकसित रहा है। गोट्टा बेलख़ा नू बिड़रकी रई। और सभी जगह इसका, सभी जगह हम लोग देखने के लिए मिल जाता है। कुँड़ुख़ कत्था गही तंग्हा सिक्की हूँ रहचा, एन्ने पता लग्गी। मतलब कुँड़ुख़ भाषा का सिक्की भी आप लोग जानते होंगे, तोलोंग लिपि सिक्की, ठीक है। हालांकि अभी तक उसका मतलब, उसका जो यूज़ है उसको, अभी कुँड़ुख़ जो है देवनागरी लिपि में ही लिखा जाता है, लेकिन इसका भी एक लिपि है जिसको हम लोग बोलते हैं तोलोंग लिपि सिक्की, जिसको किसने प्रतिपादित किया तो नारायण उराँव, ठीक है। एन्देरगे का एका बेड़ा नू कुँड़ुख़र मोहनजोदड़ो अरा हड़प्पा नू रआ लगियर, आ बेड़ा नू पखना गुट्ठी नू हूँ टूड़ा कुद्दा लगियर। मतलब बोलता है कि जिसमें कुँड़ुख़ लोग जो मोहनजोदड़ो हड़प्पा आप लोग जानते होंगे हिस्ट्री, तो उस समय के जो कुँड़ुख़ लोग क्या करते थे, पत्थर सब में लिखा करते थे। आदिम इन्नेला लग्गी पहें आदिन अक्कुन गूटी अख़आ पोलका रअनर। हाँ, मतलब अभी तक लोग जान नहीं पाए हैं कि क्या लिखते थे, लेकिन लिखते थे। कुँड़ुख़ कत्था नू टूड़का पुथी गुट्ठी गही ढेर पिसा पिसा नू पत्ता लगी। लेकिन जानते तो बहुत पहले से थे, लेकिन उसको लिखना, आप लोग विभाजन देखेंगे कुँड़ुख़ साहित्य का, तो हम क्या देखेंगे कि शुरू में अंग्रेज़ लोग ही से लिखना शुरू किए, फिर बाद में कुँड़ुख़ लोगों ने भी लिखना शुरू किया पीछे में। इदा 1868 से 1874 ईस्वी चान अबड़ा ती कुँड़ुख़ कत्थन टूड़ा कुद्दना गही जोक जोक पता लग्गी। मतलब जो 1868 है उसके पहले नहीं, अंग्रेज़ लोग ही लिखते थे, लेकिन इसके बाद से मतलब सभी जो कुँड़ुख़ समाज के लोग हैं लिखने लगे, जैसे कि अपने विचारों को पुस्तकों में उतारने लगे। एका बीरी नम्है राजी नू अंग्रेजर गही राजी रहचा, उस समय किसका राज था? हम लोग नहीं आज़ाद हुए थे, 1947 में देश आज़ाद हुआ था, तो उसमें अंग्रेज लोग का ही राज था। अक्कुन गा कुँड़ुख़ कत्था गही कत्थइन बकमोड़ा, साही डंडी, पुना डंडी, कत्थ डंडी, पुरखा खीरी, पुना खीरी, लीला, उपन्यास, बुझुर नखना, बई तुर्रा, कहुता, राजी खीरी, तिंको पुथी गुट्ठी गही खैन दिम मंजा केरा। खैन मंजा केरा मतलब सब, ये सबसे भर गया, ठीक है। कौन कौन सा? कत्थइन, व्याकरण, बकमोड़ा, साहे डंडी, ठीक है, फिर पुना डंडी, नया गीत, कत्थ डंडी, मतलब पुरखा खीरी, पुना खीरी, लीला नाटक, उपन्यास, बुझुर नखना मतलब बुझावल, बई तुर्रा मुहावरा, कहुता कहावतें, ये सबसे अब क्या हुआ? अब ये सबसे पूरा भर गया है, मतलब कुँड़ुख़। इतरा मेच्छा लुरकुरिया, कोहाँ लुरकुरिया, ख़ेख़ेल राजी लुरकुरिया गुट्ठी नू कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना मना लगी। मतलब अभी जैसे कि हाई स्कूल या फिर विश्वविद्यालय में भी, हाई स्कूल, कॉलेज, विश्वविद्यालय सब में मतलब कुँड़ुख़ का पढ़ाई होता है, आप लोग सभी लोग जानते ही हैं, शुरू हो गया। कुँड़ुख़ ती पीएचडी डिग्री गुट्ठी हूँ होआ लगनर, पीएचडी डिग्री लोग ले रहे हैं। झारखंड राजी तरली की मन्ना जोग्गे अपटा बिड़ना नू हूँ कुँड़ुख़ कत्था मेसरा केरा, मतलब कॉम्पिटिटिव एग्जाम में भी कुँड़ुख़ भाषा मतलब आ गया, मतलब कुँड़ुख़ भाषा भी है, आप लोग जानते होंगे, जेपीएससी का भी पार्ट है, झारखंड एसएससी का भी पार्ट है, जिसमें आप लोग कुँड़ुख़ भाषा में अपना ले सकते हैं। यूजीसी ती मन्ना जोग्गे अपटा बिड़ना नू मेसरा केरा झारखंड राजी नू। झारखंड राजी नू, राजी गही एंड़ता कत्था मंजा केरा, मतलब एंड़ता कत्था मतलब द्वितीय भाषा हो गया। जैसे कि पहला राजकीय भाषा क्या है? हिंदी है। तो द्वितीय राजकीय भाषा में ये भी आ गया। अक्कुन कुँड़ुख़ कत्था अख़ता आठ सूची नू कोरआ गे बल्ली गुसन इजकी रई, मतलब जैसे कि हमारे संविधान के आठवीं अनुसूची में किसका मतलब है, किस चीज़ का व्याख्या है, तो भाषाओं का है, ठीक है। उसमें संथाली मतलब उसमें ऐड हो चुका है, लेकिन कुँड़ुख़ भाषा जो है उसे भी ऐड करने के लिए मतलब लोग कह रहे हैं और फिर वो उसमें ऐड हो जाएगा, अभी ऐड नहीं हुआ है। अक्कु गा कुँड़ुख़ कत्था सौंसे ख़ेख़ेल नू बिल्ली एदा लगी। अभी पूरे पृथ्वी में अभी कुँड़ुख़ भाषा का, कुँड़ुख़ भाषा लोगों को बिल्ली प्रकाश दिखा रहा है। कुँड़ुख़ कत्था गही दोय ओन्द खेप हिन्द राजी कुँड़ुख़ लुरकुरिया खतम मंजा केरा। 1940 ईस्वी चान ती रअना बेड़ा गुट्ठी नू बरने बरने ढेर बग्गे नू चंदो अतख़ा कागद गुट्ठी बिन्नुम रई। अच्छा, 1940 के बाद से जैसे रअना परिया, ठीक है, हम लोग रअना बेड़ा, सॉरी, रअना बेड़ा गुट्ठी नू अनेक अनेक प्रकार के ढेर सारे जो मतलब पत्र पत्रिकाएँ भी उसका भी प्रचार प्रसार हो ही रहा है। कुँड़ुख़ कत्था गही नन्ना अकय उरुबरा परदका रई। हिन्द कत्था गही ओन्टे नन्ना बग्गे कुँड़ुख़ नू ढेर बग्गे नन्ना बक रई। बेहवार अरा चालो गही धोखा ती एरा ख़ने आल जाइत नू मेतरिन अरा धर्मेसिन बक्कन अम्बर की सौंसे ख़ेख़ेल ता जिया जौत, चाहे आद जिया रअना अबो मल, जिया रअना अबो अरा जिया मल रअना अबो, हुरमिन मुक्क मेद नू उइका रई। अच्छा, बोल रहा है कि व्यवहार, यहाँ से, व्यवहार अरा चालो गही धोखा ती एरा ख़ने आल जाइत नू मेतरिन अरा धर्मेस बक्कन अम्बर की, जैसे कि व्यवहारिक रूप से इस पृथ्वी में जितने भी मतलब आल जात है, मानव समाज है, उसमें जो पुरुष मेंबर और कौन? धर्मेस, हम लोग का धर्मेस, उसको छोड़कर पृथ्वी में जितना कुछ भी मिलता है, जैसे नदी, पहाड़, ये सब जो है, वो सब किस में आता है? मतलब स्त्रीलिंग में आता है, सके ना मुक मेद में, मुक मेद नू उइका रई। मुन्दा अक्कुन कत्थ पंडी पाटा नू कत्थ पंडी गही मुट्ठन चिआ खतरी गे मेदन मुन्द डाड़ा नू खटका रई, मतलब जो, जिसे हम कहते हैं लिंग कहते हैं, ठीक है। तो प्रथम क्या है? मेत मेद, मतलब पुल्लिंग, स्त्रीलिंग और ये क्या होता है? ये प्राकृतिक अन्य लिंग, ठीक है। कुँड़ुख़ कत्था नू मुक्कर मेतर गने कछनखरओ बीरी तंगन मेत मुठ नू कछनखरनर। तो ये था कुँड़ुख़ भाषा के बारे में, जो कि आप लोग को जानना चाहिए कि किस तरह का कुँड़ुख़ भाषा है, कैसे लोग, कहाँ-कहाँ लोग कुँड़ुख़ भाषी लोग, मतलब कहाँ-कहाँ लोग फैले हुए हैं और किस तरह धीरे-धीरे उनका विकास हुआ। Thank you. कुछ किसी को बोलना होगा तो प्लीज़ कमेंट करके बता सकते हैं।